सारा राज्य में कलबल करुछि वर्षा। लघुचाप प्रभाव में विभिन्न जिले में वर्षा जारी। प्रबल वर्षा को दृष्टि रखी 5 जिला को रेड वार्निंग और 9 जिला को येलो वार्निंग जारी करिछि पाणीपाग केन्द्र। सेपटे लगाण वर्षा जो ऋषिकुल्या नदी में जलस्तर वृद्धि। तेबे आसंतु जानिबा कोन रहिछि पाणीपाग रिपोर्ट एवं केउ सब जिला को आज रहिछि प्रबल वर्षा सहित वज्रपात। तेबे वीडियोटी को देखिया पूर्व प्रथमे ओडिया टीवी दुनिया चैनल को सब्सक्राइब करिकि पाखरे आसुथिबा बेल आइकन टी को बजि दियंतु। आपणक अंचल में वर्तमान वर्षा केते मात्रा रे हेउछि कोन रहिछि स्थिति हमकु वीडियो माध्यम रे जणांतु। एठार मो व्हाट्सएप नंबर टी शो करूछि। एही नंबर रे आपणक अंचल रो स्थिति विषय हमकु अवगत करांतु। तेबे लघुचाप प्रभाव में राज्य में लगी रही लगाण वर्षा। तुहा को तुहा वर्षा लगी रहिबारु सबुआडे पानी आउ पानी फल जनजीवन प्रभावित हेउछि। एभली स्थिति आहुरी 24 घंटा जाए लगी रहिबो बोली आकलन करिछि आंचलिक पाणीपाग केन्द्र। विशेषकर आज ढेंकानाल, केन्दुझर, कटक, खोर्धा और पुरी जिले में प्रबल और अति प्रबल वर्षा होबार संभावना रही। परिस्थिति को दृष्टि रखी एही 5टी जिला पाई रेड वार्निंग जारी करा जायछि। सेहीपरि मयूरभंज, बालेश्वर, भद्रक, जाजपुर, केन्द्रापड़ा, जगतसिंहपुर, गंजाम, नयागढ़, देवगढ़, अनुगुल रे प्रबल वर्षार संभावना थिबारु ऑरेंज वार्निंग जारी करा जायछि। एथि सहित सुंदरगढ़, संबलपुर, बौद्ध, कंधमाल, गजपति जिले में प्रबल वर्षा हेबो बोली आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु कहा जायछि। एहार प्रभाव में तलिया अंचल में बन्या परिस्थिति सृष्टि होबार संभावना रही। माटी घर भांगिबा सह रास्ता धोई जिबार आशंका थिबारु संपृक्त जिल्लार जिल्लापाल माने पदक्षेप नेबाकु राज्य सरकार पक्षरु निर्देश दिया जायछि। जेकोनोसी प्रकार प्राकृतिक विपर्ययर मुकाबला लागि प्रस्तुत रहिबाकु जिल्लापाल मानकु कहा जायछि। एपटे वर्षा जो गंजाम ऋषिकुल्या नदी में जलस्तर वृद्धि पाई और विभिन्न गाँव में पानी पशिथिबा मध्य नजर आसी। तेबे आपणक अंचल में वर्तमान स्थिति कौन रही, वर्षा केते मात्रा रे हेउछि निहाती हमकु वीडियो माध्यम रे जणांतु। एठारे मो व्हाट्सएप नंबर टी शो करूछि। एही नंबर रे आपणक अंचल स्थिति विषय हमकु अवगत करांतु। आगु को एमती पाणीपाग रो टिकिनिकी अपडेट जानिबा पई हेले, पाणीपाग रो टिकिनिकी रिपोर्ट जानिबा पई हेले ओडिया टीवी दुनिया चैनल को सब्सक्राइब करिकि पाखरे आसुथिबा बेल आइकन टी को बजि दियंतु। वीडियोटी को लाइक कमेंट से निश्चित करतु। से पर्यंत मु रहिली, नमस्कार।